अथ सरस्वती सूक्तम्। इयमददाद्रभसमृणच्युतं दिवो दासंवध्र्यश्वाय दाशुषे या शश्वन्तमा चखादावसं पणिन्ता ते धात्राणि तविषा सरस्वती इयं शुष्मेभिर्विसखा इवारुजत्सानुगिरीणान्तविषेभिरूर्मिभिः पारावतघ्नीमवसे सुवृक्तिभिः सरस्वतीमा विवासे मधीतिभिः सरस्वती देवनिधो निबर्हय प्रजां विश्वस्य वृषयस्य मायिनाः उत क्षितिभ्यो वनीरविन्दो विषमेभ्यो अस्रवो वाजिनीवती प्रणो देवी सरस्वती वाजेभिर्वाजिनीवती धीनामभित्र्यवतु त्वा देवी सरस्वत्युपब्रूते धने हिते इन्द्रन्नवृत्रतूर्ये त्वं देवी सरस्वत्यवाजेषु वाजिनी रदा पूषे वनः सनिम् उतस्या नः सरस्वती घोरा हिरण्यवर्तनिः वृत्रघ्नीवष्टिसुष्टुतिम् यस्या अनन्तो अहृतस्त्वेषश्च रिष्णुरर्णवः अमश्चरतिरोरुवत् सा नो विश्वा अतिद्विषस्वस्रोरन्या ऋतावरी अतन्नहे वसूर्याः उत नः प्रिया प्रियासु सप्तस्वसासु जुष्टा सरस्वती स्तोम्याभूत् आपप्रुषे पार्थिवान्युरुरजो अन्तरिक्षम् सरस्वती निदस्पातु त्रिषधस्था सप्तधातुः पञ्च जाता वर्धयन्ति वाजे वाजे हव्याभूत् प्रजामहिम्ना महिना सुचेकिते द्युम्नेभिरन्या अपसामपस्तमा रथ इव बृहति विभ्वने कृतोपस्तुत्या चिकितुषा सरस्वती सरस्वत्यभिनो ने शिवस्योमापस्फरीः पयसा मान आधक जुषस्वनः सख्या वेश्या च मात्वत्क्षेत्राण्यरणानि गन्मा प्रक्षोदसाधाय सा सस्र एषा सरस्वती धरुणमायसी पूः प्रभाबधानारथ्येव याति विश्वा अपो महिना सिन्धुरन्याः एका चेतत्सरस्वती नदीनां शुचिर्यति गिरिभ्यः समुद्रात् रायश्चेतन्ति भुवनस्य भूरेर्घृतं पयो दुदुहेनाहुषाय सवावृधे नर्यो योषणासु वृषाशिशर्वृषभो यज्ञियासु सभाजिनं मघवद्भ्यो दधाति विसातये तन्वं मामृजीत उतस्या नः सरस्वती जुषाणोपश्रवत्सुभगा यज्ञे अस्मिन् मितज्ञभिर्नमस्यैरिया नारायायुजा चिदुत्तरा सखिभ्यः इमा जुह्वानायुष्मदानमोभिः प्रतिस्तोमं सरस्वति जुषस्व तव शर्मन् प्रियतमे दधाना उपस्थेयाम शरणन्न वृक्षम्
अयमुते सरस्वति वसिष्ठोद्वारा वृतस्य सुभगे व्यावः वर्धशुभ्रे स्तुवतेरासि वाजान्यूयं पात स्वस्तिभिः सदा नः बृहदुगायिषे वचो सूर्या नदीनाम् सरस्वतीमिन्महया सुवृक्तिभिः स्तोमैर्वसिष्ठरोदसी उभे यत्ते महिना शुभ्रे अन्धसी अधिक्षियन्ति पूरवाः सा नो बोध्यवित्रीमरुत्सखा चोदराधो मघोनाम् भद्रमिद्भद्राकृणवत्सरस्वत्यकवारी चेतति वाजिनीवती गृणानाजमदग्निवत्स्तुवाना च वसिष्ठवत् जनीयन्तोऽन्वग्रवः पुत्रीयन्तः सुदानवः सरस्वन्तं हवामहे ये ते सरस्व ऊर्मयो मधुमन्तो घृतश्च्युताः तेभिर्नोभिता भवा पीपिवांसं सरस्वतस्तनय्यो विश्वदर्शतः भक्षीमहि प्रजामिषम् अम्बितमे नदीतमे देवितमे सरस्वती अप्रशस्ता इव स्मसि प्रशस्तिमम्बनस्कृधि त्वे विश्वा सरस्वति श्रुतायूंषि देव्याम् शुनहोत्रेषु मत्स्व प्रजान् देविदिढ्ढिनः इमा ब्रह्म सरस्वति जुषस्व वाजिनीवती या ते मन्मगृत्समदारता परिप्रिया देवेषु जुह्वति पावकानः सरस्वती वाजेभिर्वाजिनीवती यज्जम्बष्टुधिया वसुः चोदयित्री सुनृतानां चेतन्ति सुमतीनां यज्जन्दधे सरस्वती महो अर्णः सरस्वती प्रचेतयति केतुना